ढोका चिलिम रोजै आउन्या रेडियो महाकाली। सुणौ भायौ घरै बसी उपर घुणी हाली, उपर घुणी हाली। नबसौ ओ मेरा साथी फिकिरती अङाली, लगौ आफ्नै भोटो चोलो फाट्या पनि टाली, फाट्या पनि टाली। तबै त हुक्कार चिलिम घर घरमा बाली, ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। आटे घर काठे बान्नो, ठुला घर कौसी, आमाको मुख हेर्न्या दिन माता तीर्थ आउँसी। एकै दिन सम्झेर क्यार पर्वका न्यौराले, गल्या कैछ यो परानी भेटन्या हेउराले। यो आत्मा तमराई ध्यान, मन तमराई शरण, नढोग्या वर्ष दिन भइग्यो तमरो चरण। हृदय विशाल छ इजा तम्रो बखान क्यारु, निकट रन पायै नभ दुरैबाट स्यारु। मोह भाव ममताकी माछी तिर्खा जल्की, अवस्था वृद्ध भयो दिन गए गया ढल्की। महान छौ संसारमा तिमी प्रकृतिका माझ, कामना गर्दछु आमा सयौं वर्ष बाँच। सृष्टिकी जन्मदात्री ममताकी खानी, स्नेहकी सुलोचना मायाकी राजधानी। सन्तानका सुखका निउति आफ्नो खुसी त्यागी, जिन्दगीका घडी पला दुवा रन्छिन मागी। संसारका सबै माता नमन कोटी कोटी, मेरी आमा तम्रा कोख जन्म पाउँ लाखचोटि। सुनन्ज्यै निस्वार्थ कति आमा भन्या शब्द, सम्झेर दुधको ऋण मन हुन्छ स्तब्ध। कोखेलाई नि खेलायाको फलाउँटा पाल्याको, वियोगी होरो छ क्यारौँ भावीले हाल्याको। यादै छ आँचल चेपी गुडगुल्ले ल्यायाको, मायाका निन्नरा पोखी थपथपाई स्यायाको। उ पनि सम्झ्याछु आमा पाछा लागि रुन्थे, तमरो ममता पाउँदा कति खुसी हुन्थे। सम्झेकै छु बाल्यकालका उन खुसी पहर, साथै बसी सेवा गर्ने मनमै छ रहर। हणमन्टो नुहाइद्याको, गोमुत पुछ्याको, काखमा दुध खान्या बेला मुन्टारौँ लुछ्याको। गोडाका बीचमा राखी हड घी घस्याको, पिठ्यौँ है उबो सरी कानमा बस्याको। यिन सबै कर्मको कर्जा कैलै चुकला कि, जीवन कथा लेखुँ भने चित्त दुखला कि। सम्झनुइ छ तम्रा गुण, दुखाउनुइ छ मर्म, देव आमा आशीर्वाद मुखी लगाउ सत सत कर्म। रुख खान्या ऐजेरु बैरी, फलाम खान्या खिया, तीर्थ औँसी आमा सम्झी शुभकामना दिया, तीर्थ औँसी आमा सम्झी शुभकामना दिया। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। हुक्का चिलिमको आजको श्रृङ्खला सुण्नाइकीलाई रेडियो खोली बस्ती आउनाले बहुत बहुत धन्यवाद छ तमलाई। रेडियो महाकालीको उत्पादन हुक्का चिलिम रेडियो महाकालीका सँगसँगै रेडियो सुदूर सञ्चार बेलौरी, नयाँ नेपाल एफएम दार्चुला, रेडियो मालिकार्जुन एफएम दार्चुला रे रेडियो युनिटी डडेलधुरा बठे लगै सुन्न सकिन्छ। युट्युबमी गइबर संसारका जसै कुना बठे लगै हुक्का चिलिम सुन्न सकिने व्यवस्था छ। देउडा साहित्य रतन माधव अवस्थीजीले तीर्थ औँसी आमा सम्झी शुभकामना दिया शीर्षक राखबर बेङ्गलोर भारत बठे लेखी पठाएको रचना पढ्या रे आजको कार्यक्रमको दार उगाड्या। बझाङ बित्थड चिरको जरमथलो बेतकोट 5 पोलखरी कञ्चनपुर उनरा आमा बस्साहन् अथवा उनरा मौ कबिला बस्साहन् रे उनले बेङ्गलोर भारत बठे आजका दिन आँट्या घर काठ्या बान्नो ठुला घर कौसी आमाको मुख हेर्न्या दिन माता तीर्थ औँसी शीर्षक राखबर आफ्ना आमाले नाना छैया बठे पाल्या हुर्काएको सबै चिज झलझल ती आँखामा रिट्या हुना हुन् रे दुई चार हरफ तन पुराना दिनकी याद कहानी लेखबर पठाइरैथ्यो। बहुत बहुत धन्यवाद देउडा। साहित्य रतन माधव अवस्थीजीलाई हुक्का चिलिमको आजको श्रृङ्खलाकीलाई भौतै निका शब्द आँखर रे आफ्ना आमालाई सम्झी रचना पठाइदिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। भोल माता तीर्थ आउँसी हो। हामीले एक दिन पैल्ली रचना समेट्या जमर्को अद्दाउ सदान सदान, ताकि मान्सलाई सुन्नाइकीलाई र सम्झनाइकीलाई सजि हौ भणबर। भोलै लोकतन्त्र दिवस लगै हो। दिवसैका रूपमी दुई दिवस औरलै छन् नान्नाना, अन्तर्राष्ट्रिय पुस्तक दिवस, प्रतिलिपि अधिकार दिवस लगै पड्यो भोल। खास अरिबर भोलको दिन माता तीर्थ औँसीलाई भणबर सम्झिनाउ। माता तीर्थ औँसीको शुभकामना छ सबै सन्तानलाई। इजुको माया ममता मिल्यो हुनो हो, जैका मिलैन लगै होलो, त आफ्नी इजुले दिएको जन्म अथवा संसार धेकाएको तसै खुसीको क्षणलाई सम्झिबरलै उनले आफ्ना इजालाई सम्झिने दिन हो भोलको। भोल वैशाख कृष्ण पक्षकी औँसी तिथि, इजाको मुख्य दिन अर्थात् माता तीर्थ औँसी। शास्त्रमी इजालाई बाबाहैलै उच्च दर्जा दिइराइछ। संसारको सबै पवित्र नाता भणेको इजाको नाता हो। हम जन्मन्ज्या सबै पैल्ली जैको अनार धेक्दाउ अथवा जैकी बोली सुण्नाउ, उन भणेकी आमा हुन् अथवा इजा हुन्। हरेक दिन इजाको मुख खुसी पाडिसक्दु चेलाचेलीको कर्तव्य हो। एकै भोलको दिन त त्यो अब अलग छनै छ, तर हरेक 365 दिन 24 घण्टा इजाका मुखमी खुसी धेक्दु चेलाचेलीको कर्तव्य हो। तति अरिबरलै सायद इजाको ऋण त तिरी कहाँइ सकेलो। पहिला इजाको मन र विचार महान हुन्या हुनाले मिठा वचन बोल्दियालै उन भौती खुसी होइयानान्। भोलका दिन जति दूर भएलै इजालाई भेट्टाइ इजाको शिष पाउनैकीलाई चेलाचेली घर आउन्या चलन छ। चेलीबेटीन माइत आउनान्। यैपाली त और वर्षका जनी एक जोड साडी, मिठाई, फलफूल लैजाइबर चेलाचेली भिट्ट जान्या जसो माहौल त आथिन। पहिलगै अच्याल मोबाइल फोनको जमाना छ, मोबाइल फोनै बठे लगै जति दूर भएलै आफ्नी इजाको वचन बाणी रे शिष त फोनै बठे लगै भोल सुन्न सकिनै हो। ढोका भिट त भोल होइयानै हो। इजा नभएका मान्सकीलाई भोल इजाको हंस परान अर्थात् आत्माको शान्तिकीलाई श्राद्ध तर्पण अरिबर इजालाई सम्झिने दिन लगै हो, इजालाई तसरी लगै सम्झिनान्। इजु जैले कठिन है कठिन अवस्थामी हमलाई 9 महिना गर्भमी राखबर जन्म दियो, त्यो अवस्था इजा मात्रै जान्नान् कि कसो अवस्थाबठे हिट्टु पडन्छ। आफूले मन चाहेको खानलै नपाइने, मन चाहेका ठाउँ जानलै नपाइने, तसरी है जन्म दियो, पाल्यो ताल्यो, आफू नलाइ नखाइ हमकीलाई सोच्यो, रात नसिबर भुल्यो, दिन नखाइबर काखी चेप्यो, बिमार असजि भएले रात भण्यो न दिन भण्यो अस्पताल दौडाउनु छ कि अथवा पुराना जमानाका वैद्य धामी झाँक्रीकावाँ दौडाउनु छ। सन्तानका सुखकीलाई जि सक्यो त्यो अर्यो। उनीहरू जत्नो आफ्नो बुद्धि विवेक थ्यो, तै बुद्धि विवेकले भ्यासम्मको आफ्ना सन्तानकीलाई अर्यो। तसी महान इजालाई कोटि कोटि सम्मान छ। हमले भुलवश वा जाणी जाणी अरेका गल्तीलाई माफ अर्द्यौन भणी भोलका दिनबठे इजा महतारीका चरण खुट्टामी पड्बर माफी मागेले महतारीको मन हो, आँखाइनी आउँस ढलिजान्ना, इजाको मन ब होगे धेक्या। गरान्ना क्याइ रौछ, आ उठ, बस भणी सजिलै हमरा गल्ती माफ अर्दिन्ना। यदि कोही आफ्ना इजासँग रुठिरैछ भनेपिछाडि संसारकी सबै ठुली भुल त्यो होली। यदि तसा रुठिएका मान्स छ रे कसैले आफ्ना इजालाई दुख पीडा पुग्द्या खालका वचन बोलिरैछ अथवा तसो काम गरिरैछ भनेपिछाडि भोलको दिन सबै ठुलो दिन छ, माफी मागेले इजाको मन हो, तमलाई माफी नदिए उन रहिन सक्दै हुन्। जैका महतारी इजा सँग छन्, संसारको सबै भाग्यमानी मान्स लगै त्यही हो। चाहे उइसँग धन हौ या सम्पत्ति हौ अथवा नहौ, उइको मनले एकै फेर त धन सम्पत्ति भइदेले हुने थ्यो मानलो, तर उइकी सँग जो इजा छन् उहे ठुलो धन सम्पत्ति सायदै दोस्रो चिज नहोलो। तम इजा सँग छन् त कसै मन्दिर तीर्थ जाइबर तमले फूलपाती नचढाए लगै हुन्छ अथवा घन्टी नबजाए लगै हुन्छ। हरेक बिहान घर है निकलैया इजाका हातको टिको लाइबर उनरा खुट्टा मुन्टो राखिबर ढोक दियो भने सब तीर्थ व्रत दान धर्मको फल घरै मिलजान्छ। रे तत्तिले मात्रै कहाँ हुन्छ, इजाको मन खुसी पाड्डैकीलाई, इजाको मन खुसी पाड्डैकीलाई जिलगै शब्द आखर बोलबर उन खुसी हुन्छन्, त्यो चिजको प्रयास अवश्य अर्दिया। आज इसै प्रसंगका रचना छन्, एक फेर रचना सरसर्ती सुणाइहालौँ। डोटीरत्न वीरबहादुर बिष्ट विवशजीको रचना छ। रामकी बराइल, बिष्टपाली डोब, सुर्नया गाउँपालिका, पाटन सुराड बैतडीको जरमथलो, अच्याल शुक्लाफाँटा नगरपालिका 11, दीपनगर कञ्चनपुरमी बसान। माता तीर्थ आउँसी शीर्षकमी लेख्या छ। ब्रह्मलोक विष्णुलोक कैलाश पर्वत, कैठौ र इजुको बस्ती क्याको छ सर्वत। 64 भदौका मैना चार पैठ लाडी, संसार है बिदा भया मौका पिला छाडी। आठजना भाइ बैना माझ एक बैनी दुई भैया, बाँच्याका छनैछौँ हम दुध दिन्छे गैया। हुइगया भौतिका वर्ष सालै साल आउन्या, माता तीर्थ आउँसी पक्ष झलझली सम्झाउन्या। जेठो मै हौँ वीरबहादुर, भानबहादुर कान्सो, कान्सी कान्सी एकै बैनी रेवती हो मान्दो। ओ इजु तमरो भारा कसेरी तिद्दु हो, 10 महिना गर्भको कर्जा कस्याँ बिसद्दु हो। सबैसँग बिन्ती गर्या गीत सुन्न्या जति, इजा बाको सेवा गर्या पाइन्या हो गति। मर्या पाछा लामी लामी बाट दिनु भन्ना, जिउना छन सेवा गर्या आशीर्वाद दिन्ना। मर्या पाछा ठस्का मस्का नाटक गर्याले, आत्मा शान्ति कस्याँ होली आफ्नै पेट भर्याले। मिठो बोली स्वभावले मातृत्व भावले, गाँस बास कपासको सच्चा निसापले। सेवा गद्दु निरन्तर बुढा इजा बाबा, निस्वार्थ भावको चाहिन्छ पवित्र मन सफा। इजाको मुखेद्या दिन माता तीर्थ आउँसी, आउनी रन्छे आफ्नी बेला संसार पढौसी। आजभोलका नयाँ पिँढी पुरानासम्मलाई, नाइ गद्दा इजाको सेवा चुक खाना कलाई। भगवान बुद्धको अर्थी रोगी बुढो हुन्या, एक दिन पक्कालै मद्या पालो आउँछ रुन्या। इजा बाबा वृद्धाश्रम आफू ठुला मन्त्री, भन्ना रे सुन्नाकी लाज बात लाउना अन्धी। हुना त आउँसीका दिन इजा नहुन्याले, श्राद्ध गद्दा पिण्ड दिना सुदी टाइम भोलि, श्राद्ध गद्दा पिण्ड दिना सुदी टाइम भोलि। डोटीरत्न वीरबहादुर बिष्ट विवशजीका शब्द आँखर थ्या। माता तीर्थ आउँसी शीर्षकको यो रचनाकीलाई बहुत बहुत धन्यवाद छ। देउडा साहित्य रतन लक्ष्मी पन्तजीले माता तीर्थ आउँसी शीर्षकको रचना लेखिराइछ। देवल दिव्यपुर झिङ्नी डडेलधुराको घर, ऐँठपुर 6 कञ्चनपुर अच्याल माल बस्साहन। थोपा थोपा रगतमी तम छौ निराकार, इजा रूप मातृशक्ति कोटि नमस्कार। इजा संसारमै श्रेष्ठ एक पूर्ण रूप हो, सृष्टिकी शीतलु वृक्ष छाया रे धूप हो। गाँस गाँस साँस साँस इजाकी महिमा, लेख्या पन ठाउँ पुग्दैन हियाकी बहीमा। धन्य हो सुनौली कोल यै धरती टेकाउन्या, एक सुनौला भविष्यको तम बाटो धेकाउन्या। हर घडी हर पल बगाई प्रेम रस पान, जति गाया पन थोकाई तम्रा गुणगान। बालापनकी तोत्या बोली बुज्या खुरु खुरु, घरै पहिलो पाठशाला इजा पहिली गुरु। साँचो माया ममताको नै त मिलावट, मुस्क्या हाँसो ज्यान पाको नै छ थकावट। दुःख कष्ट भोक तिस सपै सन्या बानी, सन्ततिकी मरी मेट्या ममताकी खानी। निको नौलो मिठो गाँस आफू नखाइकन, सन्तानकी उन्नतिकी सुकाई तन मन। श्रद्धाले झुक्दाछन् माथा पाउमा जननीका, गाउनै नसकिने गाथा सृष्टिकी धनीका। धरती माइच सपै चिज जलाई जि चाइन्छ, जन्म दिने इजु कठै खोज्या काँ पाइन्छ। संसारका तीर्थनमी इजा ठुली तीर्थ, सेवा अद्दु महतारीको लगाई माया पिर्त। धरती है कोइ ठुली भया इजा भणी जान्नु, तीर्थनमी ठुली धाम इजाइ तीर्थ मान्नु। वर्ष दिनमी घुमी आउन्या माता तीर्थ आउँसी, दिनदिनै इजुकी सेवा अद्दु हौसी हौसी, दिनदिनै इजुकी सेवा अद्दु हौसी हौसी। माता तीर्थ शीर्षकको देउडा साहित्य रतन लक्ष्मी पन्तजीको रचना थ्यो, ऐँठपुर कञ्चनपुर बठे लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद देउडा साहित्य रतन लक्ष्मी पन्तजीलाई, खुबै निका शब्द आखर हुक्का चिलिमलाई पठाई सहयोग गर्दिया हुनाले। वरिष्ठ देउडा साहित्यकार विद्याप्रसाद जोशीजीको रचना छ। लेकम गाउँपालिका 2 धरमघर दार्चुला बठे लेखिराइ छ। जन्म दिन्या महतारी हुन् देवीको अवतार शीर्षक राखबर। ठुलै पुण्य कमायाको जन्मदाताले, 9 महिना पेटमा बोकी जन्मायो माताले। कति दुःख कष्ट सही जन्म दियाको, ठुला भ्या बिसरी गया दसधारी पियाको। साप गद्दु मलमूत्र धोयाको घस्याको, गेदानका सेवामा इजा रातदिन बस्याको। आफू भुकोइ बसिबटिलै गेदानलाई खोयाउन्या, कोइ त कसा मूर्ख हुना इजुलाई रोयाउन्या। कोमल मन मौतारीको खानी हुन् दयाकी, जन्म दिन्या इजा धरती है ठुली भयाकी। इजा हुन् फलन्या रुख, सन्तति हुन् फल, मतारी पवित्र हुन्छे झै गंगाका जल। इजा हुन् फूलका बोट, गेदा तैका फूल, सन्तति पानीका थोपा, मातारी हो मूल। तीर्थ व्रत केइ नचाइनो इजा खुसी भया, महतारीलाई दुःख दिया फल मिल्लोइन गया। इजाकी चाकरी गद्दु छाडी अरु धन्दा, इजाको आशीर्वाद ठुलो तीर्थ व्रत भन्दा। जन्म दिन्या महतारीको गर्यो भुण्या हेला, नाइ पाउन्या हुन् बाटो कभै तसा चेली चेला। महतारीको सेवा गद्दु हो यो ठुलो धर्म, मिठो बोल्लु सम्मान गद्दु सत्पुत्रको कर्म। इजाको मन दुख्यो भुण्या हृदय हो रुन्या, पूजापाठ तीर्थ व्रत सब सफल हुन्या। जिउना छना इजा बालाई सताउन्या काम गर्या, तैका दिन दुखाइमा झान्ना यो पन फाम गर्या। सन्तति सपाड्या भया गर निकी फाम, इजा बाबा खुसी हुन्या गद्दा हुन काम। बुवा हुन आसमान, इजा हुन धरती, जनु भया तति जण्या महतारी है बर्ती। जाँ भयालै महतारी त गेदानुकी सुच्या, इजाले गर्याको कष्ट को होलो नबुज्या। गेदानकी चिन्ताले झान्या महतारीका दिन, केइ गर्यालै नतिरिन्या 10 धाराको ऋण। जन्म दिन्या महतारी हुन् देवीको अवतार, इजाका कोमल पाउमा ढोग्या बार बार, इजाको कोमल पाउमा ढोग्या बार बार। वरिष्ठ देउडा साहित्यकार विद्याप्रसाद जोशीजीको रचना थ्यो। लेकम गाउँपालिका 2 धरमघर दार्चुला बठे लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार विद्याप्रसाद जोशीजीलाई। महतारीका विषयमी अथवा महतारीको दया माया रे उनरो आफ्ना सन्तानकीलाई अर्याको कामको खुबै निको गुणगान सहितको यो रचनाकीलाई बहुत बहुत धन्यवाद छ। जानकी अवस्थी पन्तजीले अजय मेरु 6 नेउली डडेलधुरा बठे लेखिराइछ, कोया थिन ब्रह्माण्डमा महतारी है ठुलो शीर्षक राखिबर। स्वर्णाया गाउँपालिका 6 खटाली बैतडीको जरमथलो। दुई हात जोडी ढोग दिनौ मुइ जन्मदातालाई, चिलिम चढी सुणाइदिए माता रे पितालाई। मेरी खबर पुर्याउनाकी सहारा बन्दियै, सम्झ्याइकी छु रात दिन इजु थाइ भन्दियै। सम्झनाको पोको लैजा राखेर थैलामा, जन्म्या ठाउँ खटाली मेरी इजुका दैलामा। ममताकी सागरलाई ज्ञानकी खानीलाई, ठिकै छ भन्दियै मन उइ जिन्दागानीलाई। बस्याको सम्झना आउँछ इजुका काखको, मुख हेद्दाकी दूर रैग्यौ सम्झना लाखको। तम्है ठुलो कोइया थिन इजु यै धरतीमाइ, चल्याइकी छु इजु म त तमरी अर्तीमाइ। भुल्या नाइथि नन छन्ज्या हिट्टु सिकायाको, सफलताका शिखरमाइ मुलाई पुगायाको। बचपनमा इजु तम्रा साथ रमायाको, पिठीमा घाँसकी भारी काखी समायाको। 9 महिना पेटमा पाली धरती धेकायाको, हात समाई हिटायाको, बोली सिकायाको। झलझली छ इजु तम्रा अधुरा साथकी, ऋणी छु जिन्दगीभरि 10 धारी दुधकी। फुल फुलिजाउ फल लागिजाउ सन्तली बोटमा, हाँसो रैजाउ जन्मभरि इजुका ओठमा। इजु तम्ले धेकायाको बाटो मै छाडु नाइ, इजु तम्ले हक्कार्यालै दुःख मै माणु नाइ। काफल पाक्या खान आउँलो कोइराली वनमा, रुबसा जनम्या थली सम्झना मनमा। सम्राइ लाग्या मेरी इजु बाडुली लाउँलो म, मखीलाई राख्याको सेल सैनामा खाउँलो म। बचपनमा हुन्थ्यौ इजु आज तमैसित, इजु तम्रो आशीर्वाद मुखीलाई अमृत। कोया थिन ब्रह्माण्डमी महतारी है ठुलो, महतारीको मन दुखाया नाइ हुन्या हो भलो। बुढी इजु घर छनाइ काँसी केइ जौला ब, उइ जुको हेला गर्या काँ बाटो पाउँला ब। घरै मा छ पुण्य सबै कमाउन जाण्याले, इज्या बाबा मन्दिर हुन् सबैले माण्याले। गाडी बन्द भेट्न पाइन, बैरयौं दिन गनी, तम्राइ काख जन्म होइजाउ अर्का जन्म पनि। पुरा होइजाउ इजु तम्रो मनको चाहना, मातृतीर्थ आउँसीको छ सबलाई शुभकामना, मातातीर्थ आउँसीको छ सबलाई शुभकामना। कोया थिन ब्रह्माण्डमा महतारी है ठुलो शीर्षक राखिबर जानकी अवस्थी पन्तजीको रचना थ्यो। अझै मेरो छ नेउली डडेलधुराको घर, सुर्नाया गाउँपालिका 6 खटाली बैतडीको जरमथलो। बहुत बहुत धन्यवाद जानकी अवस्थी पन्तजीलाई। खुबै निका शब्द आखर रे आफ्ना इजुलाई सम्झिबर यो रचना पठाइदिया हुनाले यदि तमरा इजा बाबा अथवा तमरा माइती घरका मान्स आजको कार्यक्रम सुण्नार्यान भुण्यापिछाडि यिन शब्द आखर उनले सुण्याहाल्यो। अवश्य लगै फोन त तमलाई होइगै हुनो हो, फोन त पहिलागै एक यो सुणैयै त क्याकि नहरन्ना। देउडा साहित्य रतन दीर्घराज ओझाजीको एक रचना छ, डोटी गिरीचौका खतेडाको जरमथलो, भीमदत्त नगरपालिका 2, उज्जलपुर प्लट नम्बर 5, शिवटोल, कञ्चनपुर बसान माला। मातातीर्थ आउँसी शीर्षक राखिबर दुई आखर लेखिराइछ। आमाको मुख हेद्द्या दिन मातातीर्थ आउँसी, आमाको सम्मान अर मनले हौसी हौसी। संसारमी सबै ठुली जन्म दिन्या आमा, यी जगत जननीसँग क्या नगर्नु धामा। 10 महिना गर्भमा बोकी पृथ्वी धेकायो, हात थमाई यै धरतीमी पाइला टेकायो। 10 धारा दुधका चुसाई पालन पोषण अर्यो, आफ्ना पेट पटुकी कसी हाम्रो पेट भर्यो। आफूले नुनसँग खायो हामीलाई दुध भात, आमाको छत्तर छाया सदा हाम्रा साथ। छाया घुइँलो पिपलुको, घाँस्नीको काउलीको, पुरी पकवान सबै मिठो इजुकी बाउलीको। माको जसो संसारमी कोइ अर्को नाता नाइ, पुत्र झाइ कुपुत्र हुन्ना, माता कुमाता नाइ। बच्चाको अहित आमा कभैलै सोच्चिन, बच्चाको सुख छाडी आराम आफूलाई खोज्जिन। भलो बाहेक कुभलो त चिताउँदिन कभै, ममतामै जियालाई सम्मान गरौँ तबै। नाना छन्ज्या पाल्या ताल्या ठुलो भई ऋण तिरु, माताको मातृभार बोकी नर्कमा नछिरु। बुढेसकाल लागेकी आमा पालौँ सम्मान साथ, घरबठे वृद्धाश्रमतिर लाउन्या गट्टी बात। बुढेसकाल पाल्लु ताल्लु छोराको फर्ज हो, आमा बा नतिर्या पैँचो त्यो ठुलो कर्ज हो। मातृऋण पितृको ऋण साउसाउकारो ऋण, नतिरी सुख छैन भायौ कसैको लै ऋण। जन्मदाता इजा बाबा दोसर्या पाइन्या नाइ, यो संसार छाडेर गया फर्केर आउन्या नाइ। तबैलाई आमा रे बालाई भौतै सम्मान दिय, यी मातृ पितृऋण तिरी पुण्य कमाइलिय। मर्या पाछा संस्कार गरी पिण्ड पानी दान, उनका नामले दान गरी राखनु सम्मान। त्यही कुरा सम्झाउनलाई यो आउँसी आयाको, माताको मातृऋण तिद्दु जैको दुध खायाको। धर्मीको धर्म साथी, पापीको पाप साथी, तबैलाई पाप अद्दा है त धर्म अद्दु जाति। धर्मले सुरक्षा दिन्या, पापले दुख दिन्या, यो सबले जाणेकी बात क्याइ नचेताइलिन्या। पैला सोच्चु निको कुरा, पाछा पस्ताउना है, हर्काइला मुखले जिउनु, गट्टो मुख लाउना है। आजै मात्तर जन हेर, भोल खिलै सोच, असत्यको बाटो छाडी सत्य बाटो रोज। नजानी भयाको पापो प्रायश्चित हुन्छ, जानी जानी अर्या पापो केइ हुनैन भन्छ, जानी जानी अर्या पापो केइ हुनैन भन्छ। देउडा साहित्य रतन दीर्घराज ओझाजीको रचना थ्यो। डोटी गिरीचौका खतेडाको जरमथलो, भीमदत्त नगरपालिका 2, उज्जलपुर प्लट नम्बर 5, शिवटोल, कञ्चनपुर अच्याल बसाहन। खुबै निका शब्द आखरकीलाई बहुत बहुत धन्यवाद देउडा साहित्य रतन दीर्घराज ओझाजीलाई। आमा पाल्नु कठै दैन हुँदो हो कि धामा शीर्षक राखबर डोटी रत्न लोकबहादुर सिंह हतौकीजीको रचना छ। अच्याल भाषी कञ्चनपुर बसाहन, माजेसेन बझाङको पुर्ख्यौली घर अथवा जरमथलो। 10 महिना गर्भमा बोकी जन्म दिन्या आमा, हातगोडा पडिग्यापछि पाल्नु लाग्न्या धामा। आमाको सन्ततिसँग पवित्र बन्धन, तनका अर्ती उपदेश हुन्न कि गन्थन। पवित्र मनले सोची अर्न्याखी मन्थन, जन्म पालन पोषणको बलियो बन्धन। सेवाको महत्व तनको बिर्सिन्या चटक्क, युवा भैग्या बाल्य जीवन याद छैन पटक्क। गुमुत फोहरी फाटा सिगानका नाडा, बेला बेला अमृत दिन्या 10 दूध धारा। परानी है प्यारो मानी सर्वस्व हो सारा, हुर्काउन्या प्यारले सदाइँ लिन्या अभिभारा। कलेजाको भाग मानी नराखेर पर, सन्तानको चिन्ता सदाइँ मनभरि डर। थोक्काइ टाढा गयो भने लोटी झान्या हो कि, सोइनामी रिट्याको रिट्याइ हाउले खान्या हो कि। बिसन्चो भयाकी पन लाम्ल्या कुम्ल्या अरी, ठौर ठौर घुमाइ ल्याउन्या घुँडाले लै सरी। निको निम्ति खान पाया मुख मुड्की हानी, कुटिरा बानेर ल्याउन्या मेरो खाला भनी। सपडे लाकी बिग्डिन्या हो चिन्ता रात दिन, सन्ततिका सुरताले भोक लाग्न्या न निन। हाँस्या खेल्या भौती खुसी सरस्याइ अर्याकी, अर्याकी ठट्याउला कुडा हुन मक्ख पड्याकी। चेला चेली हेला भया कति मान्नी हार, बट्टी झानी आफुइ बोक्न तनको सबै भार। लाड प्यार ममताकी प्रतिमूर्ति आमा, सन्ततिखी नौलो लुगा आफू फाटो जामा। तनका लागि मरी मेट्ने परानी गल्यालै, खोजी लोडी खान दिने भोक भोकै मर्यालै। ममताको कर्तव्य यो जनले अर्यो पुरा, बुढा भ्या सन्तति मान्ना बोझ भयाका कुडा। पालो पैँचो भन्ना छिया उइल बुढापाका, तर अचेल युवा पिढी बोल्दा दोस्रै भाका। भन्ना छन् पाल्याइन तनले सबैले पाल्यो हो, सरकारले वृद्धाश्रम खाली केइ हाल्यो हो। घर पाली बुढाबुढी माखा केइ भन्काउनु, वृद्धाश्रम भर्ना अरी भन्दा छन् थन्काउनु। बाल्यकालको सेवा चाकरी तसै गयो खड, सन्तानको सुख कसो लखडी रहड। बबालै काटिन्या छियो मरी गया झट्ट, भन्या दिन बुढाका आया भयो बरबट्ट। सबैले सोचनु हो कि जवान युवा बुढा, कुनीको कसोइको होइन भोग्नै पड्ने कुरा। युवाले लायाकी गुण बालबच्चा धेकन्ना, नलायाकी पछि तम्रो ती बाटो छेकन्ना। जिउँदा हुँदा सेवा अर्नु ममताका साथ, पितृको स्मरण अर्नु मरी गया याद। श्रद्धा सेवा चाकरी हो सन्तानको धर्म, खाली हो मरिग्यापछि कर्मकाण्ड कर्म। निको वचन मिठो खाना फलफूलका ढेर, जिउँदाइ दिया काम लाग्न्या हो मर्या गयो खेर। रुखो सुखो नपुग्यालै सन्तोषको गास, आमाखी फेर्न देऊ पन निझर्काले सास, आमाखी फेर्न देऊ पन निझर्काले सास। डोटीरत्न लोकबहादुर सिंह हतौकीजीको रचना थ्यो। माझेसेन बझाङ जरमथलो सुडा भासी कञ्चनपुर बठै लेखिराइ थ्यो रचना। बहुत बहुत धन्यवाद, खुबै निको साहित्य रचनाकी लाइ। देउडा साहित्य रतन उत्तम बहादुर बमजीको इजाको मुख हेर जन्मको ऋण तिर शीर्षक राखबर लेखी पठाएको एक रचना लगै छ। आउँसी तिथि मातृदिवस वैशाख 11 पैठ, इजाको मुख हेर्न्या दिन तसै दिन भैछ। धनी गरिब जो भयालै इजाबाट जन्म, जन्माउन्या जननीको स्वागत अरटम्म। राजा मन्त्री देउता हैलै इजा हुन ठुली, इजालाई दुख दिन्या जो छ यमराजका सुली। रामकृष्ण भगवान अवतार इजाइबाट जन्मे, चोटपटक लागुन्या बेला सब इजालाई सम्झे। 10 महिना गर्भको बास 10 धारा दुधका, कति कष्ट गरी पाल्यो काम हेर पुतका। चेलो पाल्यो ब्या बनायो चेली पाली पैल, ब्वारीको घरबार भयो हालत हेर ऐल। कोइ इजा घरैमा रुना, कोइ छन् वृद्धाश्रम, कसो जन्म दिया इजा चेला नाइथि भर्म। सन्तान फुफाइ गया फुङ्गासले फेद्दान, जसाइ हुनान इजा बाबा के मुख हेद्दान। चेला भया जोइ टिङ्रे चेली पराइ घर, इसाइ छन् इनरा हाल मुख हेद्द्या को छ र। जो होलो मौतारी भक्त दुःख कभै नपा, आशीर्वादले बाटो खुला धोका कभै नखा। जैका इजा छनाइ छन मुख हेरिहाल्या, साँच्ची हो धर्मकी बात संस्कृति जन छाड्या। यो चलन सबैमा चल्या समाज सपड्या हो, बुढेसकाल इजा बाले काइँ झान नपड्या हो। मातृ दिवस आउँसी तिथि मुख हेर्न्या रीति, इजाको मुख हेर्या बटी सपड्या हो मति। इजाले दियाको जन्म मार फुर्ती मार, इजाको मुख हेरी सबै इजा ऋण तार, इजाको मुख हेरी सबै इजा ऋण तार। देउडा साहित्य रतन उत्तम बहादुर बमजीको रचना थ्यो। इजाको मुख हेर जन्मको ऋण तिर शीर्षक राखबर लेखिराइ थ्यो। आजको कार्यक्रमकिलाइ भणी आफ्नो साहित्यिक रचना पठाई सहयोग अद्द्या सबै देउडा साहित्यकार मित्रलाई धन्यवाद छ। समय बिल्कुलै सकियो, बिदा बारी माग्दाउ। भोल 8:05 मी आजि भेट होली, बाँकी कुराणी भोल हरला। नमस्कार।